ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। खबर म आगू बढ़बो। बिलासपुर जिला के मस्तूरी थाना अंतर्गत मल्हार के दारू भट्ठी मेर चखना संचालक ला बला के मारपीट करे के मामला आघू आए हे। आरोप हे के मस्तूरी थाना अउ मल्हार पुलिस चौकी के पुलिस वाला मन दशहरा के दिन 60,000 रुपया के मांग करिन, जेला संचालक द्वारा देहे ले इनकार कर देहे गइस। ए बात ल सुन के नशा म धुत पुलिस वाला मन पांच लोगन के जम के पिटाई कर दिन, जेमा एक युवक सुजीत कुमार घोष के सिर ल दीवाल म मारे गइस, जेकर ले ओकर हालत गंभीर हो गइस। गंभीर हालत म सुजीत ल बिलासपुर के सिम्स अस्पताल म भर्ती कराए गइस, फेर पुलिस दबाव के कारण बिना इलाज के ओला डिस्चार्ज कर देहे गइस, जेकर बाद ओकर इलाज निजी अस्पताल म कराए जावत हे। दोषी पुलिस ऊपर कोनो कार्यवाही शासन या प्रशासन कति ले नइ करे जात हे, जेकर बाद गांव अउ समाज के लोगन एसपी कार्यालय के घेराव अउ उग्र आंदोलन के बात कहत हे। अउ न तो अपन लोग लइका ल पढ़ाए लिखाए के लिए हमन जगह पैसा हे, त हमन ये धंधा ल करके हमन अपन जीवन यापन करत हन अउ करते हुए हमर बाल गोपाल ल पढ़ात लिखात हन। एकर सख्त जवाबदारी हमर कलेक्टर साहब हर हे अउ एकर डीएसपी साहब हर हे, एसपी साहब हर हे अउ थाना प्रभारी हर हे। अउ एमन ल, हमन ल जबे शांत होबो हमन, तबे असन एकर उग्र आंदोलन। ताम्रध्वज साहू कल आए रहिस हमर गृह मंत्री, तेला हमन ज्ञापन दे चुके हैं हमर ले बड़े-बड़े बुजुर्ग मन। अउ एकर ले ज़्यादा मैं तो नहीं बोलते हुए, अउ 15 से 20 हजार रुपया एमन मांग करत हे, हर दिन आए दिन प्रताड़ित करत हे। अउ बाकी के ठाकुर बाम्हन बनिया अउ जाति प्रथा में हमन ला घसीट घसीट के, घिल्ला घिल्ला के मारत हवय, तेला इकर आँखी हन मुंदाए हवय। अउ उमन के दुकान ह चलय अउ हमर दुकान ह, हमर लोग लइका मन भूख प्यास मरय। पचपेड़ी साइड से आइस, अउ हमन ला पांच दुकानदार ला पीछे में जल्दी जल्दी अपन गाड़ी के बिठाइस हे। फिर थाना मस्तूरी ले गिस हे, अउ फिर लेके वहाँ 5 घंटा बिठा दिस हमन ला। 5 घंटा बिठे के बाद ओमन पैसा के मांग करिस हमर जगह, 15-15 हजार रुपया देहा एक एक आदमी कहिके बोलिस हे। त हम नहीं दे सकन ओतका कन, हमर जग पैसा वैसा नहीं साहब, हमन पैसा नहीं धरे हन, ऐसे टाइप बोले हन। तो फिर ओमन सब शराब वराब पीस हे, शराब पी के साहब हमन ला ओमन फिर बाल वाला खींच खींच के मारिस हे, फिर जूता पहिन के जूता म मारिस साहब, जूता तो पहिने रथे। कतका मांग कर रहिस हे? ओमन 15-15 हजार मांगिस हे, पैसा नहीं देने पर ओमन जूता म लात घूसा से मारे हे। अउ फिर पट्टा लाइस, फिर पट्टा म बहुत ज़्यादा मारिस हे, जेमा हमर एक जने साथी ह बहुत ज़्यादा ओला चपेट आ गिस, जेला हम मस्तूरी के स्वास्थ्य केंद्र म एडमिट करेन सक्षम जाके, तहाँ वहाँ से रिफर करके हम ह लेगेन ओला सिम्स। फिर सिम्स से रिफर करे हे तो ह अंते इलाज पानी करवात, फिर एक हफ्ता के हमन समय मांगे हन, फिर जाके जुर्माना पटकबो। मुर्गी हमन बेचथन सर, मुर्गी, चना मुर्रा, नमकीन। बेचत ह, ऐसे ऐसे टाइप बोल के ओमन हमन ला अंदर कर रहिस हे।